जै माता दी, जै डुग्गर, जै डोगरी। जम्मू आह्लेओ, सब ठीक ऐ? कल बहुत बधिया रेहा प्रोग्राम। मते सारे लोकें दे कमेंट आए, लाइक बी, शेयर बी। बस इ'यै लेहा मीटर खिच्चियै रक्खो, अपने आप जित्थै जित्थै डोगरे हैन, उत्थै प्रोग्राम पुज्जी जाना। खाली खिच्च करनी पौंदी ऐ, कोशिश करनी पौंदी ऐ। कन्नै इक गल्ल करनी ही अज्ज, कल हा जम्मू च राष्ट्रीय कवि सम्मेलन। कल रातीं शामीं गेदे हे दिक्खन अस। मते सारे कवि आए दे हे डोगरी दे, मतियां अच्छियां कविता पढ़ियां। जेह्ड़े साढ़े डोगरे जम्मू कोला बाहर न, दिल्ली च, ओह् बी सद्दे दे हे, उ'नें बी अपनियां कविता पढ़ियां, पर लोक निं आए। ओह् बड़ा दुख होआ। स्टेडियम जेह्ड़ा हाल हा ना अभिनव थिएटर दा, ख'लका फ्लोर, इ'यां खाली खाली गै हा पिच्छे। हिंदी उर्दू दा मशैहरा होंदा ते भरोचे दे होंदे लोक, खड़ोते दे होंदे, उप्परला हाल बी केई बारी भरोची जंदा। पर डोगरी दे बेल्लै पता निं केह् लोकें गी ढिड्ड पीड़ पेई जंदी ऐ, पुजदे गै निं सुनने आस्तै। ते जां फिर जेह्ड़े आर्गेनाइजर न, उ'ऐ कोशिश निं करदे भई डोगरें गी सद्देआ जा। कोई प्रचार प्रसार होना चाहिदा, इन्नी तरीक प्रोग्राम ऐ। ओह् बेचारे जेह्ड़े लेखक उत्थै आए दे हे, कवि आए, उ'नें गै लोकें गी साद्दा दित्ते दा ते लोक आए दे। एह् चीज ठीक निं लग्गी किश। कुर्सियां खाली हियां, इन्ने बड्डे बड्डे कवि, त्रै पद्म श्री स्टेज पर बैठे दे, श्री एन डी जम्वाल होर, मोहन सिंह सलाथिया होर, ललित मगोत्रा होर, त्रै त्रै पद्म श्री, और बाकी बी मन्ने त्रमन्ने दे कवि, शिवदेव सिंह सुशील होर हे, दिल्ली दा रोमी शर्मा आई दी ही, काजल सूरी आई दी ही, विजया ठाकुर होर हियां, जेह्ड़ियां डोगरी शीराजा दियां एडिटर न, ओह् आपूं हियां उत्थै, प्रोग्राम दी इंचार्ज बी उ'ऐ हियां। होर मते सारे, रोशन बराल होर आए दे, तारा चंद होर आए दे, मते सारे लोक जेह्ड़े में आखी सकदा, डाक्टर कुलदीप होर आए दे, दूर दराजा लोक बेचारे एड्डे एड्डे दूर आए दे हे उत्थै। प्रमिला सिंह होर आपूं हियां उत्थै एंकर, लेकिन लोक बड़े घट्ट लग्गे। उ'ऐ जेह्ड़े जम्मू दे आर्टिस्ट जेह्ड़े बड्डे बड्डे चेहरे हे, उ'ऐ बेचारे फिरी फिरी उत्थै कदें इद्धर बवा दे, कदें उद्धर बवा दे, कि कुसै चाल्ली कुर्सियां भरोची दियां लब्भन। किश इक दिल बड़ा उदास होआ। इ'यां कि'यां असें डोगरी भाशा गी इन्ना मान सम्मान दोआना? कि'यां डोगरी गी असें इन्नी दूर लेइयै चली जाना? ओह् गल्ल मिगी थोह्ड़ा जेहा बड़ा अक्खरेआ। अ'ऊं आपूं बी इ'यै बैठे दा हा उत्थै। चलो, कोशिश करगे अगली बारी कोई प्रोग्राम होग। हून जि'यां 4-5 फरवरी गी परतियै ऐ ते सारे आवेओ। एह् हून ओह् राइटर क्लब च होना जी इत्थै। एह् ते बड्डा हाल हा, ते ओह् निक्का, ओह् फिर शैल भरोचे दा लब्भी जाना। पर कोशिश करा करो, जम्मू दे जिन्ने बी हैन लोक, टैम कड्ढा करो, जिसलै कुतै पता लग्गी जा कि डोगरी कवि गोश्ठी ऐ जां डोगरी दा कोई सम्मेलन ऐ, ते जा करो, जरूर जा करो। साथियो, अज्ज गल्ल करनी ही जेह्ड़ी में तुं'दे नाल करी ओड़ी डोगरी क्लब आह्ली, जेह्ड़ी कि जेह्ड़ा राष्ट्रीय कवि सम्मेलन होआ। दूआ इक चीज अज्ज तुसें गी दस्सनी ही, मते सारे ग्राएं पिंडें बिच अजें बी इक साढ़ी पीढ़ी ऐसी ऐ जि'नें साढ़े लोक गीतें गी, लोक नाच गी संजोइयै रक्खे दा। सज्जो देवी होर, उम्र 85 साल, अजें बी ओह् जेह्ड़ा गांदियां न, ते जेह्ड़े उं'दे कन्नै बैठे दे सुभाष ब्राह्मण ते जां बाकी उं'दी टीम, ओह् उं'दे कोला सिक्खा दे। सुभाष ब्राह्मण इक मन्ने त्रमन्ने दे कलाकार, बहुत अच्छा गांदे न, उं'दे भतरीए बी अच्छा गांदे न और अच्छा लिखदे बी हैन, बहुत अच्छा लिखदे न। लेकिन ओह् अजें बी उं'दे कोल बैठे दे न। परानियां जेह्ड़ियां साढ़ियां ओह् बजुर्ग महिला बैठी दी ऐ, ओह् दिक्खो तुस कि'यां गा दी ऐ, वीडियो तुस दिक्खेओ, तुसें मजा आई जाग पूरा वीडियो दिक्खियै। दिक्खो एह्कड़ा वीडियो पैह्लें। सज्जी गई ऐ, ओ सज्जी गई ऐ, ओ मां चलारी देवी सज्जी गई ऐ। ओ सज्जी गई ऐ, ओ सज्जी गई ऐ, ओ मां चलारी देवी, ओ सज्जी गई ऐ। कोई ना लगा, कोई ना लगा, ओ दूरा दूरा जातरू ना लगा। ए ना लगा, ओ ना लगा, ओ दूरा दूरा जातरू ना लगा। आए खाना लगा, ओ खाना लगा, ओ तेरे को तो खाना लगा। ओहो खाना लगा, ओ खाना लगा, ओ मेरी बहू तो खाना लगा। आए यूं ना लगा, ओ यूं ना लगा, ओ राजी राजी तोने आए यूं ना लगा। सुनेआ? है नी इक मजे आह्ली चीज, और इक पीढ़ी आस्तै सिक्खने आह्ली चीज ऐ। एह् साढ़ियां विरासतां न, एह् साढ़े अनमोल हीरे न जि'नेंगी सांभियै रक्खना ऐ। हून अग्गें चलने आं असें। जि'यां तुसें पैह्लें कल इक रशपाल जम्मू आह्ला जेह्ड़ा मुड़ा अच्छा गांदा, ओह्दा तुसें वीडियो दस्सेआ, कुलदीप किप्पी हुंदा सिंबले दा बूह्टा, रणबीर चिब हुंदी गजल, ते अज्ज इक गजल मेरे कोल ऐ रशपाल सिंह राही, डुग्गर प्रदेश दा इक उभरता सितारा जिसी आखी सकदे ओ, अच्छा गायक बी। ओह्दा फोटो तुस स्क्रीन पर दिक्खी सकदे ओ। एह् साढ़ी जेह्ड़ी पीढ़ी ऐ ना, माडर्न पीढ़ी ऐ, बी बड़ा अच्छा लिखदी ऐ। क्या चीज लिखी दी ऐ, जिंदी गजल ऐ, ओह् में तुसेंगी सनानी ऐ। आइयां बरसातां धूड़ां पेइयां, धूड़ां पेई हो गेइयां। आइयां बरसातां धूड़ां पेई हो गेइयां, दिलें दियां दिलें बिच गै रेही हो गेइयां। तेरे हिरखें दियां चलियां ठंडियां ब्हावां, मन मेरा लुट्टी ओ लेई हो गेइयां। आइयां बरसातां धूड़ां पेई हो गेइयां, दिलै दियां दिलै बिच रेही हो गेइयां। नेईं आया तू सज्जना, नेईं आई तेरी याद। नेईं आया तू सज्जना, नेईं आई तेरी याद। राह दिक्खी दिक्खी अक्खां सेही हो गेइयां। आइयां बरसातां धूड़ां पेई हो गेइयां। साढ़े जज्बात साढ़े कन्नै कन्नै चलदे, साढ़े जज्बात साढ़े कन्नै कन्नै चलदे। मनै बिच यादां ओह् नेईं हो गेइयां। आइयां बरसातां ते धूड़ां पेई हो गेइयां। हौलिये बरेसै लग्गेआ हिरखै दा रोग, हौलिये बरेसै लग्गेआ हिरखै दा रोग, हौलिये बरेसै यादां पल्ले ओह् पेई गेइयां। आइयां बरसातां धूड़ां पेई हो गेइयां। अग्गें दिक्खो केह् चीज लिखी दी ऐ, बड़े चाऽ कन्नै सजाइयां असें ओह् राही, इं'दा नांऽ ऐ। बड़े चाऽ कन्नै सजाइयां असें ओह् राही, ओह् सुखने दियां कंधां ढेई हो गेइयां। आइयां बरसातां धूड़ां पेई हो गेइयां। एह् साढ़ी माडर्न जेह्ड़ी युवा पीढ़ी ऐ ना, एह् उं'दी लिखनी ऐ। दर्द भरोची बी हैन, अच्छा लिखदे न, गीत बी बड़े अच्छे, रोमांटिक गीत बी लिखदे न, मता किश लिखदे न जागत। में चाह्न्नां कि जेह्ड़े जेह्ड़े बी हैन ना, एह् सानूं भेजन, अस इ'नेंगी लोकें सामनै दसचै। फोटो तो तुसें इं'दा दिक्खी गै लेआ होना ऐ, जिसलै में कविता पढ़ा दा हा। इस पीढ़ी गी प्रमोट करना ऐ, फिर साढ़ा जेह्ड़ी भाशा ऐ, उसी कोई निं रोकी सकदा। असें जिन्ना मान सम्मान चाहिदा, ओह् असें उस लेई लैना ऐ। सरकारें दियां जेह्ड़ियां बेरुखियां न, ओह् ते चलदे रौह्नियां न, लेकिन डोगरे अगर किट्ठे होई जान डुग्गर प्रदेश दे, फिर कोई इन्नी परेशानी निं होन लगी। हून साथियो, अग्गें तुसें चलना, इक बीएसएफ दे डिप्टी कमांडेंट रिटायर्ड होए दे न, सुनील गुप्ता होर। साढ़े गै बहु प्लाजे च इत्थै ओह् इक जॉब करदे न, ओह् लिखदे बी बड़ा अच्छा न ते गाने दी बी कोशिश करदे न। अज्ज उं'दा इक गीत, तेरी चन्न जेही सूरत मेरे मना च बस्सी ऐ। एह् बीएसएफ दे डिप्टी कमांडेंट रिटायर्ड होए दे न, फौजी न, पर लिखदे न, डोगरी च अच्छा लिखदे न। एह् सुनो तुस पैह्लें इं'दा गीत ते फिर अग्गें करने आं बाकी गल्ल। तेरी चन्न जेही सूरत गोरिये, मेरे मनै च बसदी ऐ। तेरी चन्न जेही सूरत गोरिये, मेरे मनै च बसदी ऐ। तू दिलै च खोदल पाई जन्नी, जदूं पुल्ला पुल्ला हस्सनी ऐ। नेईं औंदा बिंद अरमान, जदूं दिक्खना तेरी मुस्कान, ओ जदूं दिक्खना तेरी मुस्कान, अ'ऊं भुल्ली जन्ना जिंद ते जान। ओ जदूं दिक्खना तेरी मुस्कान, अ'ऊं भुल्ली जन्ना जिंद ते जान। ओ डाढे लगदे न दिलै च बाण, अ'ऊं भुल्ली जन्ना जिंद ते जान। फौजी बंदे न, अच्छा लिखदे न, अच्छा गांदे न, और क्या मजेदार गाए दा और क्या मजेदार लिखदे न। साथियो, खबरें दी खबर, इक नमां एपिसोड ते नमस्ते। कल कुछ आखा दे नमस्ते बोलना भुल्ली गे, नमस्ते। खबरां दो त्रै गै न, ओह्दे बाद च अज्ज सानूं मते सारे कमेंट होए दे न, में अद्धे गै लैने न कमेंट्स अज्ज, क्योंकि 300, 350 कोला ज्यादा होई गेदे न, बड़ा साथ दित्ते दा तुसें। बाकी आस्ता आस्ता बिच पांदे जागे अग्गें, बिच केई बारी घट्ट बी आंदे न। फिर खबरां दो त्रै गै न। इक खबर बड़ी अच्छी ऐ कि इक सरकार नमीं सुविधा लगी ऐ लांच करन कि तुं'दा मोबाइल जेह्ड़ा ऐ, उ'ऐ राशन कार्ड बनी जाना, अंगूठा लाने दी कोई जरूरत निं पौनी। ऐसी टैक्नोलाजी कन्नै पूरी आवा दी ऐ। आई जा ते खरा महाराज, नेईं ते जेह्ड़े राशन कार्ड इत्थै बने दे ना, इक इक टब्बरा दा कोई 40-40 नांऽ न बिच, क्योंकि नमें बना दे गै नेईं हैन। जेह्ड़े नमें जागतें दे ऐड करवाने तां पंगा, जे कोई मरी गेदा ओह्दा कटवाना तां पंगा। अच्छा, जे राशन कार्ड दूई जगह शिफ्ट होई गेआ, उत्थै राशन निं थ्होंदा। एह् बड़ा सीढ़ी स्यापा ऐ, एह्दे कोला खलासी मुक्की जाग कुतै मोबाइल दा पर जि'यां बगैर अंगूठे लाने दा कम्म सरकार आखा दी ऐ करना, ते सुखा दा साह् लोक लैङन, नेईं ते राशन कार्ड दे बिच बड़ी ज्यादा परेशानी लोकें गी आवा दी ऐ। और दूई खबर बी बड़ी अच्छी ऐ कि जम्मू कश्मीरा च 775 होर टावर लग्गने न, ताकि सिग्नल मजबूत होई जान। इस बारे च मीटिंग बी होई ऐ, पीयूष सिंगला होरें मीटिंग बी लेई, ते और अच्छा ऐ, लग्गी जान ते, क्योंकि ग्राएं पिंडें च अजें बी खौड़ विधानसभा दे बिच मते सारे ग्रां ऐसे न जित्थै टावर गै निं ऐ। बार्डर इलाके च मते सारे ग्रां ऐसे न जित्थै टावर गै निं ऐ। जे है बी है ते कोठे पर चढ़ियै सिग्नल दिक्खना पौंदा, मोबाइल च आया नेईं आया। 2-2 घैंटे बाद औंदा गै निं ऐ केई बारी, ऐसा बापस जंदा, परतोइयै निं औंदा। इन्नी टैक्नोलाजी होने दे बावजूद बी जम्मू कश्मीर दे प्हाड़ी इलाकें च बी जां ग्राएं पिंडें च टावरें दी स्ट्रैंथ इन्नी ज्यादा मजबूत निं ऐ। हालां शुक्र ऐ कि पैह्लें ते पाकिस्तान दे कनैक्शन जेह्ड़े सिग्नल ओह् आई जंदे हे नमें शैह्र अखनूर आह्ली बक्खी बार्डर दे कन्नै कन्नै, हून थोह्ड़ी जेही रोक लग्गी दी ऐ। ते अगर एह् टावर होर लगदे न, एह्दे कन्नै थोह्ड़ी ज्यादा मजबूती होग। पर लाओ जल्दी जल्दी, लोकें गी बड़ी परेशानी ऐ। इक होर खबर, नेशनल लॉ यूनिवर्सिटी, एबीवीपी, एनएसयूआई जां कोई बी संगठन होन, उं'दे जागत जेह्ड़े लॉ करा दे, पढ़ा दे न जम्मू च, सारें दी इक्को डिमांड ऐ, भाई दो बनाओ, जां जम्मू जां श्रीनगर। नेशनल कॉन्फ्रेंस सरकार दी शिक्षा मंत्री ने बी आखेआ भी मंगनियां ते दो मंगो, पर इक उत्थै ते इक इत्थै। कांग्रेस ने बी आखी ओड़ेआ दो। तारिक अहमद करा जेह्ड़े स्टेट प्रेसिडेंट न जेकेयूटी, उ'नें बी आखेआ दो, इक श्रीनगर, इक जम्मू। ते डिमांड बी इ'यै। ओह् चांह्दे बी, सारे कश्मीरी बी इ'यै चांह्दे न कि श्रीनगर आह्लें दी बक्खरी बनै, जम्मू आह्लें दी बक्खरी बनी जा। पैह्ला निकले दा कोई रस्ता सैंटर च कुतै बनै, लेकिन हून मिगी लग्गा दा कि दो गै बननियां न। सरकार ने बी ध्याई लेदा कि दो गै बनाओ, इक बडगाम च बनाई ओड़ो, इक जम्मू च कोई जगह दिक्खी लैओ, उत्थै बनाई ओड़ो, ताकि एह्कड़े कम्म कोला बी जेह्ड़े प्रोटेस्ट रोज होआ दे न, एह् बी केह्ड़ा कम्म मुक्कै। और डिमांड बी स्हेई ऐ, अगर श्रीनगर बननी ऐ ते भाई जम्मू बी होना, जम्मू कन्नै धोखा किन्ने च बारी, ते जम्मू कन्नै भेदभाव बी किन्ने बारी होना। बननियां दो गै चाहिदियां न। हून पोलिटिकली जेह्ड़े लोक न, एह् बी आपूं बिच्चें सलाह करी बैठे दे कि दो दो ठीक न भाई, इक उत्थै ते इक इत्थै। मिगी लगदा हून दो बनी गै जानियां ते फिर तुसेंगी नमें मतियां मतियां न्हाड़ियां मुबारखां न। बाकी इक डिमांड सानूं आई ही दीनू भाई पंत हुंदी, शैह्र पैह्लो पैह्ल गे, कविता सनाओ। असें मंगवाई लेई ऐ, रणबीर सिंह चिब होरें सानूं भेजी ओड़ी पूरी, काफी बड्डी ऐ, लेकिन अस चाह्न्ने सोमवार कोला शुरू करगे, तुसें ओह् बी करी सनागे। हून चलने आं अपने परिवार कोल, जिंदे कन्नै गल्लबात करनी ऐ। तुसें पता अज्ज मैसेज बड़े ज्यादा न, में घट्ट गै ले दे न, बाकी थोह्ड़े अग्गें किश्तें च लैगे। लेकिन फिर बी संजय कुमार, बालकृष्ण, बलदेव राज होर, सुरेश कुमार, डीएस सलोत्रा होर, दर्शन लाल सलोत्रा जेह्ड़े, रवि लाल होर, रामपाल शर्मा, जनक राज गुप्ता, शिशु गोपाल, सुषमा भगत होर, एह् सारे आखा दे न कि जेह्ड़ा गीतड़ू कल हा ना, धनी रामा छापा मारेआ, ओह् बड़ा बधिया, ते कन्नै गजल बड़ी अच्छी लग्गी रणबीर चिब हुंदी। तुं'दा सारें दा मता मता धन्नवाद। मुनीषा शर्मा होर लिखा दियां न कि बहुत बधिया शो ऐ, कल बड़ा अच्छा प्रोग्राम लग्गेआ। गुरनाम सिंह होर लिखा दे न कि बड़ा शैल हा गीतड़ू छापा मारेआ धनी रामा। सोनू रैणा होर लिखा दे न, नमस्ते, नमस्ते जी। सुषमा ते सुनिशा, एह् दो बक्खरे बक्खरी आईडी न। इं'दे च आए दा कि बधिया गीतड़ू हा, मजा आई गेआ गीतड़ू सुनने दा। कैप्टन मान सिंह चौहान होर लिखा दे न, रशपाल हुंदी गजल ते गीतड़ू बड़ा अच्छा लग्गेआ। ओह्दे बाद च रशपाल हुंदा गीत ते गीतड़ू बड़ा अच्छा लग्गेआ और रणबीर चिब हुंदी गजल बी बड़ी अच्छी ही। नारायण शर्मा, नारायण खूह दे ने, लिखा दे न, जय डुग्गर, जय डोगरी। ओह्दे बाद पवन शर्मा होर लिखा दे न कि जय डुग्गर, जय डोगरी। बीके सिंह होर लिखा दे न, गीतड़ू बड़ा अच्छा हा। कुलभूषण शर्मा होर लिखा दे न, पूरी टीम गी बधाई, प्रोग्राम दिनों दिन अग्गें तरक्की करदा जा दा। ओह्दे बाद च कंफ्यूज्ड सर्किट इक आईडी ओह् लिखा दे, जय माता दी। ओह्दे बाद च इक देसी फार्मर हिंदुस्तान, इ'नें लिखे दा ऐ कि खड्डो-खड्ड गै प्रोग्राम बड़ा अच्छा लगदा, बाकी बी ठीक न, पर खड्डो-खड्ड बधिया। तुं'दा मता मता धन्नवाद। रेखा ठाकुर होर अच्छी लेखिका न, ओह् लिखा दियां, प्रोग्राम बहुत अच्छा, वैरायटी ऐ, मजा आई जंदा प्रोग्राम दिक्खने दा। तुं'दा मता मता धन्नवाद जी। कुलदीप चौधरी किप्पी होर लिखा दे न कि मेरा इक होर गीत बड़ी जल्दी आने आह्ला ऐ, भेजो महाराज, अस बी दसदे। सिंबले दा बूह्टा ते सारे लोकें पसंद कीता और हर कोई बंदा तुं'दी तारीफ करा दा ओह्दे च। शिव खजूरिया होर ते राकेश पंच होर लिखा दे न कि गीतड़ू बहुत बधिया हा और बधिया लग्गेआ शो सानू। अनूप लूथरा होर आखा दे, भाशन दी इक वर्कशाप होई, ओह् में अटेंड कीती ही। ओह्दे च मती सारी भाशें दा मिश्रण ऐ, इक दूए कन्नै तुस भाशनी जेह्ड़ी ऐप ऐ, ओह्दे कन्नै ट्रांसलेट करियै बी सकदे ओ। अच्छा प्रयास ऐ ओह् बी इक। पद्मा मल्हाल होर लिखा दे न कि तुस डोगरी कवि सम्मेलन च आए, बड़ा अच्छा लिखेआ। पद्म जी, में ते चाह्न्नां जित्थै डोगरी दे प्रोग्राम होन, पर टाइम बड़ा, केई बारी स्टूडियो चा निकलना मुश्कल होंदा, फिर बी टाइम कड्ढने आं अस, जन्ने आं। में तुसें बी कल दिक्खेआ, तुं'दा बी मता मता धन्नवाद, तुस बी कल पुज्जे दे हे। पद्मा मल्हाल होर, और ओह्दे बाद दूआ आर एल शर्मा होर लिखा दे न कि स्कूलें च डोगरी होना बड़ा जरूरी ऐ। स्कूलें च जिसलै डोगरी पढ़ाई जाग ते टीचर बी अपॉइंट होङन ते बेरोजगारी बी घटग ते डोगरी गी बी बढ़ावा जेह्ड़ा मिलग। ओह्दे बाद साथियो, ओह्दे बाद बालक सिंह चिब होर न, राहुल रैना होर न, गोपाल सिंह, अनु सिंह, जीवन लाल जीवन, रमन सलाथिया होर साढ़े जेह्ड़े अच्छे सिंगर न, ओह् विकास शर्मा होर, बलवंत जसरोटिया होर बसोली आह्ले, टिन्नी मिन्नी जसरोटिया, एह् आखा दियां कि साढ़े एग्जाम चला दे न। ते इसलै अस प्रोग्राम घट्ट दिक्खा दे आं, कदें-कदें दिक्खने आं। एह् बच्चे साढ़े बड़े प्यारे न। ओह्दे बाद च बाकी जेह्ड़े में नांऽ ले न, सारे आखा दे, "जय डुग्गर, जय डोगरी।" प्रोग्राम च वैरायटी और प्रोग्राम बड़ा अच्छा लग्गा दा ऐ। राजेंद्र पी कक्कड़ होर आखा दे न कि बहुत बधिया प्रोग्राम ऐ। संजय लंगे, दीपक सिंह, मोनिका शर्मा, केवल कुमार, ओह्दे बाद च निर्मल कुमार, नरेश कुमार, बलवान अंथल, रमेश खजूरिया, संजय मगोत्रा, रतन लाल, परिवर्तन कौशल, शशि शर्मा, शक्ति शर्मा, प्रभ दयाल, मानक सिंह, ठाकुर संजय, ठाकुर श्याम लाल जी, ओह्दे बाद च रविंदर शर्मा, मोहित सिंह, काका राम, ओह्दे बाद च एह् लिखा दे न कि विजयपुर दे न एह् रौह्ने आह्ले, एह् बी लिखा दे न। ओह्दे बाद सन्नी स्काइंग, श्याम लाल होर, रविंदर शर्मा, कुलदीप सिंह, जै सिंह, जगदेव सिंह, एह् सारे लिखा दे न कि प्रोग्राम बड़ा अच्छा लग्गेआ, गीतड़ू बी बड़ा अच्छा हा, जेह्ड़ा धनी रामा छापा मारेआ, ओह् ते बहुत बधिया। और दूआ गजल बड़ी अच्छी लग्गी। और चाह्न्ने आं कि प्रोग्राम जेह्ड़ा ऐ, तुस इ'यै लेई वैरायटी दी इस्तेमाल करदे र'वो, बिच बिच सारियां चीजां दस्सो। रशपाल हुंदा गीत बी बड़ा अच्छा हा। अस ते चाह्न्ने आं कि प्रमोट करचै अस, पर जिंदे तुं'दे कोल बी जेह्ड़े कोई लिंक्स हैन, कांटैक्ट्स नंबर, ओह् सानूं तुस भेजो, उं'दा अच्छा लिखे दा मटीरियल, अस ओह् बी तुसेंगी दसगे। रतन लाल शर्मा होर न, कुलदीप सिंह होर न, राजेंद्र समनोत्रा होर न, अज्जू राजा होर न, सोनू कुमार होर न, बलवंत भारत भूषण होर न, सुदेश मन्हास होर न, राकेश कुमार, अजीत मन्हास, रवि कुमार ते दलेर सिंह, एह् सब लिखा दे न कि जय डुग्गर, जय डोगरी, जय माता दी। प्रोग्राम बहुत अच्छा लग्गेआ थुआढ़ा। कुलदीप वर्मा होर लिखा दे न कि जय डुग्गर, जय डोगरी। फरियाद खान होर लिखा दे न कि बहुत अच्छा प्रोग्राम ऐ, डोगरी भाशा आस्तै अच्छा कम्म करा दे ओ। राजू बसोत्रा होर लिखा दे न, जय डुग्गर, जय डोगरी। जेह्ड़े रशपाल होर जिंदा असें गीत सनाया हा, ओह् आखा दे न कि तुं'दा मता मता धन्नवाद, तुसें मेरे गीत गी जगह दित्ती। बिल्कुल, तुस इ'यै लेहा कम्म करदे र'वो, अस प्रमोट करदे रौह्गे। ओह्दे बाद शशि पाल सिंह होर लिखा दे न कि में तुं'दे सारे प्रोग्राम दिक्खना होन्ना, लेकिन में शेयर निं करी सकदा, मिगी करना निं औंदा। तुं'दा मता मता धन्नवाद जी, तुस सानूं कमेंट करदे ओ, बड़ा अच्छा लगदा। एह्दा कोई ज्यादा निं ऐ, फेसबुक दा पर शेयर ऑप्शन आना, तुस बस उसी क्लिक करना, जेह्ड़े ग्रुप न उं'दे च पाई ओड़ना, अपने आप तुं'दे सर्कल च जिन्ने कंटैक्ट्स न पुज्जी जाने। और जेह्ड़ा एह्दा लिंक बी बनाई सकदे ओ तुस, कापी लिंक करियै बी अपने व्हाट्सएप ग्रुपें च भेजी सकदे ओ। तुं'दा मता मता धन्नवाद कि तुसें साढ़ा प्रोग्राम दिक्खियै कमेंट ते कीता। ते साथियो, में बस इन्ने हारे गै कमेंट अज्ज लेदे हे, प्रोग्राम लम्बा होई जंदा ऐ। ते बाकी जेह्ड़े बचे दे न, ओह् बाकी कन्नै कन्नै थोह्ड़े दिन बिच ऐड करदे जागे। नांऽ कुसै दा मिस निं होग, सारें दे गै नांऽ, जेह्ड़े साढ़े दर्शक न, अस चाह्न्ने आं कि सारें दे गै नांऽ अस बोलचै, ते ओह् बी दूई बारी सानूं कमेंट्स करन, मैसेज करन। अज्ज इक होर मैसेज आ, जनकराज गुप्ता होर, ब्यासपुर प्रहलाद दी साढ़ी इक पूरी टीम ऐ, दारिका सलोत्रा, जनकराज गुप्ता, दर्शन लाल सलोत्रा, अश्विनी होर, सुरेश होर, काका जेह्ड़ा नलके आह्ला, शोका नलके आह्ला, पूरन चंद होर एमएलए जेह्ड़े न, एह् सारे लोक जेह्ड़े न, एह् साढ़े अच्छे जेह्ड़े व्यूअर्स न, ओह् प्रोग्राम दिखदे, लाइक करने न। अस चाह्न्ने आं कि इ'यै लेहा प्रोग्राम तुस दिखदे र'वो, लाइक करदे र'वो और शेयर बी करो, जि'यां कल तुसें कीता, इ'यां करदे र'वो। ते कल हून ऐतवार ऐ ते सोमवार फ्ही मिलगे तुसें इक नमें एपिसोड च। जय डुग्गर, जय डोगरी, जय माता दी।